जल्दी मंगा ले छो। स्वामी। हाँ। एने आबे। ई जे दारू पी के कोन गाम कहै छै? फन्ना गाम। एक बात कह दे चो, लेकिन जैकेट के छोड़ के बात करी हो। जैकेट उकेट है तो लोग के बीच में क्या पकड़ ले छो? ई जे भरि गाम के लोग के जमा करने छो स्वामी। हाँ। ई बढ़िया काम करे छो। फिर तो तू जैकेटे पकड़ ले छो। एने आबे। स्वामी। एकरा हाँ। ठंडी हरनिया। गर्मी में ठंडी लागे छै जे तू जैकेट पिन्ह के आबै छै। भाईजी, ई हरिदास के वर्दी छे भैया, जैकेट नहीं छे भाईजी। वर्दी छियै? हाँ भैया, पहचान से कि यही हरिदास है। स्वामी। हाँ। एक जीव से दू जीव भेलो। अच्छा। दू जीव से तीन जीव भेलो। की करिए, मधेली गांव से हम भाग जिए? तीन गड़े भागल हो तो की करिए हम? स्वामी नाथ। हाँ। चलो चलो, मरल बाबा से बांस मांग लेबे। हरिनिया। हाँ। ऐसे पहले तू जा सके रहो बांस लाबै ले। जब तू जानलो सूजागंज बाजार गेले तो फिर तू कहे छो अब चलो बांस ले। स्वामी। हाँ हरिनिया। हे हे, बांस लाए के हाँ। जगरा कोनिया बुन लेबे। आ किया त घर में चोर नहीं छ स्वामी। भाजी, एक बात कह दै छी बाबू साहब, घर के कोनो भी बात जे आउट होइ छै तऽ घरे से शुरू होइ छै। ई कहै छै हमरा घर में चाउर नहि छै, बोलो लोग की से कहतै? चोर नहीं छै त की कहबै छै? ई बात फेर नहीं बोलियो कि घर में चाउर नहीं छै। हे हे, मधैली नगर में बहुत बाबू भैया बैसै छै। तू प्रिंस बाबू के दरवाजा पर क्या नहीं गेलो? तोरा 5 किलो चाउर देतियो। स्वामी। हाँ हरिनिया। चलो चलो, मरल बाबा से बांस मांग के काट के स्वामी। हाँ, बोलो ने। डगरा कोनिया बुन के सूजागंज बाजार जेबै। एक बात सुन ले। हाँ। दबिया कहाँ छ, दबिया? दबिया काल्हे मांग के लागल प्रिंस बाबू मंडप बनबै ले, नहीं ला के लये। जब भैया हम रहै छियै घर पर तऽ प्रिंस बाबू नहीं आबै छै दबिया लै ले, आ जब हम चलि जाइ छियै तब दबिया लाबै छ। हैं ए प्रिंस बाबू, दबिया ला के आबा। प्रिंस बाबू हो। तोरे दबिया लगा काम करे छै? हाँ भैया। ए हो भाजी, नाम से प्रिंस बाबू लेकिन घर में एगो दबिया नहीं, बुझलो ने भाजी? नित दिन के काम से हमर दबिया ले जाना। हम तऽ रोज ला जाइ छै, धार मारि देतौ। प्रिंस बाबू, दबिया ला के आबा जल्दी सिना। स्वामी, दबिया ला के एतै तब तक चलू स्वामी। ठीक छै, चलियो। चलो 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 ये स्वामी। चलो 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 स्वामी। चलो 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 स्वामी। अरे के दुआ अरे। हरिनिया? या मरर बाबा के घर जे हो मकाम हक हो सामी। अच्छा, एक बात कहै छियौ। हाँ। भाईजी, सब आदमी देखियो, डोम ढरकार के दबिया का कोन दशा करलकै। लागै छै कुछो काट खोट करलकै या न हो। लागे छै ईटा पर बजारि देलकै। भैया, दबिया पारे के कोई ढंग बेढंगा जकाँ पारे छै। लागै छै ईटा पर बजारि देलकै। धार धार देखो ने, छौ ने? एकोटा धार नहि छै भैया, सब मुरझाल छै। हे एहि आ काती कतऽ गेलो? काती जैसे केहन चीज छौ? एकरा संग में हेतै भैया। हाँ सर। की कहलहो, मरर जी के आवाज लगाबै ले? यह मकाम छे हाथ भसामी। अच्छा, ही दबिया पकड़त। ओहो मरोड़ नहि हेतै, जागल नहि हेतै, सुतल हेतै। नहीं तो दुकान पर गेल हेते सामी। एहो छो ने मरर जी हो? ए मरर जी, साफ सुतल रहै छै, नहि तऽ दुकान पर हेतै। की बात छियै? मरर जी हो? हे, एने छियै, एने सुन, एने। कोने बोलै छै? हे, एने छियै तोरा आगू में। अच्छा अच्छा। की बात छियै? मरर जी के सब आदमी धच्चर देख लो। हे। भैया। सिस्टम से बोला। भरि दिना दोसरे कन बैठ के कुर्सी पर आ कुर्ता देखो केना झका झक करै छै। की बात छियै? भैया, एते काल से चिकने रहिए, कतऽ रहो? हम अपन काम कर रहल रहियै, तोरा की बात छै, तू आवाज लगबे रह? काम तू की करबो? ए घर के झगड़ा ओहि घर, ओहि घर के झगड़ा ओहि घर करे। हे हो, हे हो मलर जी। हाँ। तोरा पता छौ ने, कोई ककरो दरवाजा पर जाइ छै तऽ भैया कोनो काजे से जाइ छै। तोरा कोन काज छौ? भाईजी, खाना या सुतना, बस एकर सिवा कोई काज नहीं। तोरा की चाही, बोलबो तब ने। दोसर के जे खेल कहिया, सीना एकर देख कते चाकर छै। 56 इंच। गाम गाम खा के एकदम चौड़ा हो गेल छै सोझे। भैया। हाँ। हमरा दूगो बांस लेनाइ रहे। अरे हो, तोरा नहीं दै छ? गाम गाम जे खाइ छ लोग के। सुनलो, टिकल के टिकल। भाईजी, हमरा तऽ सुगर के पीछा दौड़े दौड़े देखै छौ हैरान छियै। क्या गो दूगो बांस लहो? हाँ भैया। पैसा छौ, पैसा? भाईजी, देख लहक, एहने गिरहत होइ छै कि पहिने बांस नहीं काटलियै, पैसा के बात कए देलकै। पैसा छौ तो तब बांस मिलता, नहीं छौ पैसा तो नहीं मिलता। भाईजी, हे हे। हाँ। अही मधेली के समाज में हमहूँ बसै छियै भैया, और संसार जानै छै कि हमर नाम हरिदास छियै। तू नहीं जानै छौ गाम के मरर भए के भैया? हाँ। आ यदि पैसा मांगे छौ तऽ हमरा मुंह पर बड़ा खराब शब्द आबै छौ। की खराब? कहबै ने तखन ये तीन हाथ फानि जेतै। ए, कहबो तब ने बुझबै। हे हो भाईजी। हाँ। हे हो, हमर कर्जा खा के तोहर बाप दादा। ए, एहन बातो न बोलियो। देखलो, देखो कोना दाबी से बोले छै। हमर बाप एकरे डोम धरकार के कर्जा खेते। भैया, ऊ कर्जा नहीं, अपना पॉकेट से टका नहीं दलिया तोरा बाप दादा के। और तब? हे हो भैया, बियाह शादी अगेरो बगेरो जय में जरूरी लागल ये, सब में डगरा डौला कोनिया सुत्ती सब देलियो ये भैया, एगो टका घुरा के नहीं देलको हरिदास के। हे, सुन, ठीके छै, तोरा दूगो बांस चाही ने? हाँ भाई, देखो लाइन पर आबि गेलै। तऽ पैसा काल्हि दऽ दिहो लेकिन। ठीक छै भैया, पैसा बेच के दे देबो। का गो दूगो बांस चाही? हाँ भाईजी। कुन लेबो, चाव लेबो कि हरो? भैया हो, के एकरा मरर बना देलकै? पूछो ने एकरा से, तोरोड़ के तऽ छहो, एकरा पूछो ने हो। तो की पूछते? गाम के मरर छै, हमरा कहै छै चाव लेबो कि हरो। एकरा छै कनि तऽ छौ ने ई सब हो। तो कोन बांस चाही तोरा? भाईजी, डोम धरकार कोन बांस काटैये? हमे नहीं जाने छियै। भैया मकला काटबो जकरा मकोर कहै छो। ओ मकोर लेबो? हाँ भाईजी। तेने सुन ले। हाँ। देख लो 3 गो बीट छै, 1 2 3। अच्छा। 3 गो बीट छै, 3 गो बीट में ए बीट में तू काट लियो। हाँ। लेकिन वो दोनों बीट में नहीं काटियो। अथी छ ने बाप बेटा में मेलो छ ने हो। हाँ हमरा बाप बेटा में दोनों में मेल छै। एक बात जान ले। देख ले जे जे बीट में बदल ठीक है, वो पिछला बीट हमर दादा वाला छियै, ओहिमे नहि कहलियो ने एकरा बाप बेटा में मेल नहि छै, गामक मरर छी। ए, एने सुनो, बाप बाप करता कि बेटे करते फैसला? बाप करते है। एओ तू ही कह, दादा के जमीन बाप के जमीन भले पोता के। सब के बुजुर्ग छो, ई गामक मरर छै, ई बाप बेटा में देख लो केना होइ छै। गाम दोसर कन जेता ई फटनासी कते झाड़ता। हे ने सुनो ने, हमर बाप के बीट छियै त हमरे बीट न भेलै। बाप के बीट हमर दादा के बीट हमर न भेलै। तहु तऽ ओकर बापे ने छौ तऽ बीट के घर भेलै तोहर की ओकर? नहीं हमर भेलै। एहने सुनो। हाँ। ठीक छै, 2 गो बाँस तोरा चाही ने? हाँ भैया। आ बीट में नहीं काटे, आ दोनों बीट में काट लियो। लेकिन बांस काटे के ला कोई रोकना नहीं चाहिए। नहीं रोकता। ठीक छै भाईजी। एहने सुनो। हाँ। आ दोनों बीट में भूत रहे छै, समझला ना? आय भूत रहे छै। हे हो भैया, तोरा अभी तक ज्ञान नहीं छो की? हे हो हरिदास के आग से भैया लाश जलै छै मशमशान में। से हम तोरा कह रहलियै ने। आ तू हमरा भूत प्रेत के डर देखाबै छो हो। पकड़ता तो छोड़ता ने, एहन भूत करगर छै। अच्छा ठीक छै भैया, जाओ अपने भोजन क्या शीत रहो। ठीक छै, हमे जाइ छियै। ठीक छै, ठीक छै, जाइयो। शहरिनिया। हाँ अशोक बाबू। चलू अब तो बीट बता देलकै, बांस काटि लेबै। ठीक छै।